ये ले दीदी शादी कार्ड। ये ददा, इही दिन देखे बर तोला घर में रखे रहेन मनीष, कम से कम पूछ तो लेतेस रे, ये काम करे के पहिली। अरे तो मैं करे का हंव बताहू? अउ का करे हस, बिना पूछे शादी कार्ड ला छपवा डारे हस। अरे मोर कारड नो हे दीदी, वो संजू कारड हे, दे ल बोले रहिसे। अरे। का दीदी संगवारी कारड ला बांटत हंव, मोर कारड ला कब बांटहू? अरे तोर बर एक झिन लड़की देखे हंव मनीष, जाबो का? कइसे दीदी लड़की हे? एकदम संस्कारी। अरे मैं तो तैयार हंव दीदी, चल जाबो। जा। लेवा न सगा, नाश्ता पानी खावा। हाँ, हाँ। अरे नाश्ता ल छोड़ दीदी, टूरी ल बुलाय ल बोल ना वो। पहिली नाश्ता ला कर ले, तब टूरी ल बुलाबो। लेवा सगा, नाश्ता पानी तो हो गे हे, एकनी लड़की ला देखा देतेव ना, तो मोर भाई ह देख लेतिस। हाँ, ला तो बेटी, चाय लावा। एकर हाथ ह तो करिया सन दिखत दीदी। हाथ ला कोन देखथे रे, मुंह तो छक छक ले हे। कइसे? हाँ। कतका पढ़े लड़का? ये दे तीसरा कॉलेज तो करे हे। का काम करथे? ये दे कंपनी में जाथे। त एकर कमाई धमाई के का हाल चाल हे? कतना कमात होही महीना म? अच्छा। अरे दीदी, तोला इही भोभरी टूरी मिले रहिस ओ। एकर ले अच्छा मिले भी नहीं तोला। ठीक हे ना सगा? मामी तो बड़ी हे ना। तो चुप तो भाई, चुप तो। मैं तो थोरे संग शादी करूँ। चुप। मैं ढेरवा हंव, ये देख, आंखें दिखाई नहीं।